संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, स्वागत है मोर नया वीडियो में। तो संगवारी हो, आज मैं आ चुके हंव डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के फिल्म के पहला शो है संगवारी हो। मैं हवं पार्किंग एरिया, श्याम टाकीज के पार्किंग में। संगवारी हो, ये देख सकत हा, एती हरे पार्किंग एरिया, जहाँ पे पूरा बाइक ह पार्क हो है संगवारी। देख सकत हा, कतना बड़े एरिया है, पूरा गाड़ी, पूरा बाइक में पूरा भरे संगवारी हो। ये देख सकत हा संगवारी, हमर प्रोड्यूसर के ओकर कार हरे हा। ये मेर दिखाथन पूरा पार्किंग, अउ अंदर चलथन संगवारी हो, का माहौल है, कैसे, तेला आप मन अभी दिखाथन। एती संगवारी लगे पोस्टर। त संगवारी हो, आप मन देख सकत हा, इतना भीड़ है, रेंगे के जगह नहीं संगवारी, पूरा कचाकच, पूरा धक्का मुक्की चला संगवारी हो। देख सकत हवा कैसे पूरा अंदर जाए के रास्ता पूरा जाम है संगवारी हो। अभी हमर खड़े 5 मिनट हो गए मोला खड़े खड़े। त संगवारी हो, हमर बीच पहुंच चुके हैं अनिल सिन्हा, जो कि फूफू के नाम से पूरा फेमस हो चुके संगवारी। ओकर फिल्म आप मन देखो, ये हंडा फिल्म देख सकत हा संगवारी, वो लाइन में लगे बेचारा। इतना भीड़ है संगवारी, पूरा धक्का मुक्की चलत, बेचारा का कर सकत है, स्टार आदमी, फिर भी पब्लिक के वजह से देख सकत। टिकट वाले आएंगे भैया, जिनके पास बालकनी का टिकट है बस वही लोग आएंगे। अरे ये पूरा बालकनी हाउसफुल है, सिर्फ टिकट वाले आएंगे। चलो भैया, जिनके पास टिकट है वही लोग आएंगे, सिर्फ टिकट वाले आएंगे भैया। आ जाओ, इधर आ जाओ। नीचे, नीचे, नीचे बैठो, सब। त संगवारी हो, हमर बीच पहुंच चुके हैं फिल्म के हीरोइन दीक्षा जायसवाल। आप देख सकत हा संगवारी हो, कतना भीड़ में बिचारी ह अकेला खड़े हवे। ओकर संग आगे है अमलेश भैया, जो कि एकर फिल्म के हीरो हर संगवारी हो, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के। दोनों हीरो हीरोइन के जोड़ी आप मन कैसे ला संगवारी, आप मन कमेंट में जरूर बताहू। अभी ओमन जाते संगवारी हो, अंदर जही सब जनता उनता से मिलही, हमन तो मिल डारे संगवारी हो। आप मन भी वीडियो लाइक करा, वीडियो शेयर करा। त संगवारी हो, अमलेश भैया अपन लइका ला धर के फिल्म देखाए बर ला हे, ओकर लड़की है संगवारी हो, लड़का है, ये तो बगल में देख सकत हो, ब्लैक कलर के ओकर टी शर्ट पिंधे ओकर लड़का है संगवारी हो, ये हरे हीरोइन, ओकर बगल में है ओकर मम्मी पापा भी हरे संगवारी हो। त आप मन देखा संगवारी, आप मन भी आओ, जबरदस्त फिल्म, पूरा फुल क्राउड, पूरा हाउसफुल है संगवारी हो। संगवारी देख सकत हा, हेलो, हेलो, लाइन लगे संगवारी, देख सकत हा, पूरा अच्छी लाइन लगे हवे। और इसी देख सकत हा संगवारी, कितना भीड़ है अभी भी। त संगवारी हो, फिल्म हो गए खत्म। हमन जाके पब्लिक से पूछना संगवारी, फिल्म कैसे लागिस, जनता मन से कुछ विचार लेथन संगवारी हो कि उहू मन के का है, कैसे फिल्म लागिस हे, का टाइप से ऐसी स्टोरी से, उन लोग पूछथन हमन। चलथन संगवारी जनता की ओर। में दिखाए भैया, जो भी चल रहा है उसमें। तो एक पारिवारिक पिक्चर है। हाँ, ठीक है भैया। परिवार वाला मन ला देखना चाहिए। तो संगवारी हो, घोरघीर घोरघीर तट पर तुमन पहुंच जाओ, यहाँ वहाँ के जात ले भाई, श्याम पूरा वहीं पे लेके संगवारी हो। श्याम टाकीज में पहुंच जाओ संगवारी हो, आप मन ला देखे बर मिली डार्लिंग प्यार। आप मन देख सकत हो संगवारी हो पूरा। त संगवारी हो, क्राउड मन ला देखा मन, अतना क्राउड संगवारी हो, जनता मन पूरा दीवाल में चढ़ चढ़ के पूरा फिल्म देखा संगवारी, पूरा बालकनी पूरा हाउसफुल संगवारी हो। आप मन देख सकत ह कैसे पूरा क्राउड है, जगह पूरा हाउसफुल चलत हे फिल्म ह। बाइट लेना है। एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड। त संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लागिस? वीडियो अच्छा लागिस त वीडियो लाइक करहा, वीडियो शेयर करहा, मोर चैनल सब्सक्राइब घलो कर दा संगवारी हो। मिलथन नया ब्लॉग में संगवारी, तब तक के लिए बाय बाय।